पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। आज आपण ग्रीन झोने माई मसंदने केलो तो का आता भजन करी, तम एका जोडे तरी आवा। पण आपण शनिवारी शनिवारी आपण वतरच। दर आठवड्या दिवशी आपण वतरच, वते आपण एवढी काय आणू हे नी। करता आज वो काही निमित्त ती करता, युट्यूब करता काय आपण असं आणू कोनी। करता भजन काय करता? ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। मारो राम राम, सबकोनी। हा। करताय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। हा रे। ओ राम नामेर कृष्ण नाम लिल देख, आपणो हे जावत। हा। कारण काही कार्यक्रम सुरुवात करायचा रे हो। हा। पहिले सो गणेश गणपती वंदन करू लागत। हा। वोरेसे कार्य सिद्धी होईल। वेई, वेई। सबकोनी। हा। पोथी पुराण वर नाम लागत होतं आपण कुळचं, आपण दोन बलाय जोडे जात। सबकोनी। हा। कारण कसं? हे गण गण। देखो, गणेश गणपती वंदन करे तुझं कोनी? हा। अरे बिना मारे गाडी हागली नी। चाले नी रे, चाले। कोनी? वो गाडी पार लंगार तारो काम छ। हा। वो गणेश गणपती वंदन करे सोय। हा। काम कुणसो सिद्धी वेन करता गणेश गणपती वंदन कीदे। सबकोनी। हा। ए गण गण। हा। छ कोनी? हा। वसोज आपणो गोरू माई संत सेवालाल महाराज। हा। वोन विनंती करे से मारो कार्य सिद्धि वेनी। वेनी रे, वेनी। सारी लोक हे आपणो मारो कार्य आंग सिद्धि वेनी। हा, छ कोनी? छ कोनी? हा। और आपणो देव भगवंता उच्च, आपणो देवता उच्च। हा। करताय नाम ओरो गाणूच। हा, हा। छ कोनी? हा। कडे कच? हा। जळ लाय जमुना। देखो, भीमा नायक 12 वर्ष तप कीधो। हावनी। वो तपेर वोन देवी एक गोळी दिनी। हा। छ कोनी, वो धर्मणी याडी एवढी तप करती करती। हा। वोन वो भीमा नायक आयो। जेव्हा सेवालाल महाराज जन्म जना सारी वजाळा होगो। छ कोनी, जना गोरू माई प्रकाश देव। हा। वो सेवालाल महाराज नाही रेतो तो आपणो काई कळा लागतो? कोनी, कोनी, आपणो छ कोनी। गामो गामी मा खेडा खेडी मा सारी सेवालाल महाराजेर हाई मंदिर। हा। छ कोनी। वोरज सेवालाल मंदिर जागृत करे करता रामराव महाराज आयो। हा। छ कोनी। रामराव महाराज न रह तो सेवालाल महाराज मंदिर कती न रह। हा। गाम खेडा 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 मा जाते रामराव महाराज हाई दिनो। हावनी। छ कोनी। हा। बताओ सेवालाल महाराज मला अर्थ। हा। जळ लाहे जमुना। हा। ग्रीन झोने माई पीडी भाऊ राठोड। हा। येनु सामती 51 रुपया बहुमान आये भजने बद्दल। धन्यवाद, धन्यवाद पीडी भाऊ। हा। सुनील भाऊ राठोड, गट नंबर 47। सुनील भाऊ राठोड, गट नंबर 47। येनु सामती 21 रुपया बहुमान आये। धन्यवाद, धन्यवाद भाऊ। हा। काही जास्त भजन आहे, एक दी भजन बोलू तू, समाप्त करतो, सकोनी। कोडी कोडी रे माया रा। कोडी कोडी माया जोडी, सोबत कोटो कोडी आवाज छेनी। हा। ई मनक्यारो फक्त झुटो पसारो, आपण माया, संसाराची माया जाळेम गुतारेचा। हा। ई फक्त दी जणे जिंदगी छ। हा। कोनी, ई संसार साडी छोडन जाणूच। हा। ते आपण कसंही धन दौलत कमाय, पण सोबतन काही आळ छेनी। हा। राम भजन काही करत। हा। कोडी कोडी रे माया रे। सकोनी। हा। ई तन कायारी करी जोगाडी। हा। चार शिपाई खांदे करी फक्त देता काय पुरता राज भ्या। हा। एक वेळा जर आत्मा माईती जर शरीर माईती आत्मा निकळगो, हा। ई कुडी काही कामेर छेनी। सकोनी। जतेताणी आत्मा शरीरेम सारी। कोडी कोडी रे माया। बाप जार म्हणते, याडी बाप भाटो फरन मळेनी। हा। छ कोनी? हा। तरी ताणी याडी बाप तर सेवा करले भिया। हा, करले रे, करले। छ कोनी? हा। याडी बाप जो तर सारी देव छ। देव छ। काशी तीर्थ एक छ। हा। पण याडी बाप जार म्हणते, याडी बाप फरन मळेनी। मळेनी, मळेनी। छ कोनी? हा। करम भजन कचा। हा। ए सोनो मळ जाया रे, चांदी मळ जाया। ए हीरा मळ जाया रे, मोती मळ जाया। सोनं मळ जाय, चांदी मळ जाय, हिरा मळ जाय, मोती मळ जाय। हा। याडी बाप मळेवाळो कोनी भिया। कोनी, कोनी। याडी बाप कतई लागो मग हाई करो तम। हा। एक वेळा याडी बाप चले गया ती। चले गए, चले गए। तम काही करो पण याडी बाप फोटो मळे। मळे नी, मळे नी। छ कोनी? हा। खरं कसं? ए ढगे आड हसना रे, ए रंगा माया रे, ए रंगा माया। ए याडी बाप जाय बरं, ए रंगा माया रे, रंगा माया। ई सूर्य डुबेवाळो छ, उगेवाळो छ। हा। आपण दररोज काळो। हा। छ कोनी? हा। याडी बाप जर जमिनीर हेट चले गे, संपले, संपले। हा, ठीक आहे। चालू छ, छ कोनी वडील? हा। करताही भजन केलं होतं। उदी काय होतं? हा। ए सासू मळ जाया रे, सासू मळ जाया। ए सासू मळ जाया, सासू मळ जाया। साळो साळी आपण डबल कर सकत। हा। वाया दुसरं किती म्हणजे डबल हे जावं, सब। हा, हे जावं। पण याडी बाप मळे सकेनी। मळे। करता केलं जाते तर याडी बाप से भ्या, हा। पोतानी सेवा करो। हा। सेवा करेनंतर मारी याडी बाप आप गामे सांगूच। हा। पण मला जाणू हे नाही। कारण का मारी एवढी आवक रहिवासी। हा। 2 मीटर। खरं कसं? याडी बाप घरे देखो, जेनी एवढ्या कुंडकुंडान देखो, उच्चारण देखो, तम एवढी याडी जर नेणू, हा। ऊज याडी किंमत कच कास। हा नी। याडी बापरी किंमत ओन कळच। हा। वो याडी बाप हलके मरगी। हा। कोण पूछो, तारे याडी बाप छ काय रे? छे। आकेम लगेच पाणी भरलं, कारण का वो याडी माया कळेनी। हा। याडी बापेर माया मळेनी। मळेनी। करता याडी बापे करता तरस तरस पडतं। हा। एक कुंडार याडी का मरा किती, गाणं गामेल होतं। हा। सांभरून वासरानी टाकती जेव्हा गाय, ए तवा मला तिच्यामध्ये दिसती माझी माया, रे दिसती माझी माया। हे आया बाया सांगत होते, होतो गावाताना। हे दुष्काळाच्या आईच्या माझ्या आटला होता पाना। हे पिठामध्ये, हे पिठामध्ये पाणी टाकून मले पाजत जाया। कवा मला पिठामध्ये दिसती माझी माया। हो, हो। कुंडा काय काय तो पिठे में, आटे में मारी याडी देखा, तुला को मारी याडी माया कळे कोण। हा। गोपाल कृष्ण भगवान की।